जोठी सुंदर भावरे हिरण्यकशिपु तार पुत्र को कोले बसई पचारुची पुओ तू एते दिन तो रहिलु आश्रम गुरुगृह पाठ पढ़ाई साम दान दंड भेद राजनीति अर्थनीति ये 6 प्रकार विद्या पढ़ीचु कौन टिके पढ़ीचु मो पाखे कहलु केते दूर तू विद्या को आयत्त करिचु तू टिके मते कहलु बापांक कथा शुणी मुंडे हाथ दे नमस्कार पूर्वक प्रहलाद कहउचंती कौन कहउचंती आज आसतु से अमृतमय कथा को आस्वादन करिबा सानंदे वाक्य गद गद कहे बालक प्रहलाद गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद। बोल श्रीमद् भागवत भगवान की जय। शिक्षक बंधु माने श्रेणी रे निश्चिंत अनुभव करिथिबे गोटे प्रश्न जेतले पचरा जाए प्रश्नटी उपयुक्त प्रश्न थिबो जानिथिबा पिला मन एते प्रसन्न से केमिति से कथाटी कहीदेले ताकू खुशी लागिबो। गुरु पचारुचंती जो पिलाटी प्रश्नर उत्तर दबो बड़ आनंदित ता मन थाए आ कहीदेले बड़ आनंद लागे आ जे न जानिथिबो तळको मुह पतिगिरी बसथिबो काले मते पचारि देबे कि एते पिलांग भितरी मु अपमानित असमानित हेबी सेमती जी पाठ पढ़ी तार भय करिवार किछि नाही जहाँ प्रश्न आसियो तो ता भितरु निश्चिंत मु उत्तर देवी मु पढ़ी मु परिश्रम करी जहाँ भी एथुरु पढ़िबो मु करिबी ये दृढ़ता छात्र छात्री मानकर रहिबा दरकार। तेणु जो पिलाटी परिश्रम करिथिबो कठिन परिश्रम ता परिश्रम केबे भी वृथा जीवनी पिला माने जदि श्रद्धार सहकार भक्तिर सहकार निष्ठारु केबे टली न जाओ नथि बचिते कालक भय या दृढ़ वाक्य करी जदि पाठ पढ़िबे जहाँ अच्छु प्रश्न जे प्रकार बुलेब कि आसु उत्तर तो से निश्चय मुझे पारि ये दृढ़ता रहा दरकार। तेणु प्रहलाद अति गदगद हो गले सानंदे वाक्य गद गद कहे बालक प्रहलाद बापा पचारुचंदी कौन पढ़ीचु कह बड़ गदगद हो गले कहीं ना आज गोटे सुजोग जुटुची मो भितर थिबा ज्ञान को मु परिप्रकाश करने आजिकल समस्त भाग्य जुटुनी बण मल्ली बणरे फुटी झड़गला बड़ी केते भितर केते कला कौशल अच्छी किंतु से माने परिप्रकाश करने गोटे सुजोग पाऊना जमिति जेति प्रकार सरकारी स्तर में हो बेसरकारी स्तर में हो कला को प्रतिपादित करने केते प्रकार विधि व्यवस्था विधान अनुष्ठान सब तैयारी हिलानी किंतु समस्त भाग्य जुटी पारुनी बेले बेले जहाँ भाग्य से कला को प्रदर्शन करिवार सौभाग्य जुटुची प्रस्फुटित होउची कला तार आउरी उत्तरोत्तर उन्नति होउची किंतु कहीं कहीं बहुत भल जिनस जानिक किंतु परिप्रकाश करने भगवान को कृपा नहीं बा तांकु देखिबा पई किछि सुजोग जुटुनी तेणु से बण मल्ली बणरे फुटी झड़गला भली सेमिति भी केतेक जगार हो जाउची। तेणु आज जो सुजोग जुटी प्रहलाद को कहवाई छाड़े बापा पचारुचंदी पुओ कौन पढ़ीचु कह कोले बसई अलंकार पिदई गेला करी आउसी देकरी कहउचंदी पुओ कह पुओ कौन कहला प्रहलाद वाच शुण भो तात एक चिते जे साधु मणि मोर मते गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद शुण कहई तो अग्रते जे साधु वाक्य शास्त्र मते गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद संसार पाप ग्रह प्राये प्राणी तू उद्वेग दिए गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद। बोल श्रीमद् भागवत भगवान की जय। बेसी नुह बयस 5 वर्ष बयसर पिला
बापा को कहूँ शुण भो तात एक चित्ते जे साधु मणे मोर मते मु आपण पचारुचंती ना पुओ भल जिनस कौन शिखिचु कह मु जो कथाटा उपयुक्त कथा सठिक कथा न्याय कथा जो प्रकृत विद्या कौन पड़ी मु आज आपण पाखे ता उपस्थापन करुच्ची शुण कहई तो अग्रते जे साधु वाक्य शास्त्र मते बापा मु आपण पाखे जहाँ कहवाक जाऊँगी शास्त्र सम्मत कथा साधुंकर वाक्य ये संसार पाप ग्रह प्राय प्राणी को उदोवेग दिए ये संसार गोटे पाप ग्रह भाया ये संसार हूँ गोटे अंधकूप भाया तेणु हे पिता जदि प्रकृति में आपणकर मंगल कामना करूँ मोर अनुरोध रक्षा करंतु पिता मुझे पाठ पढ़ी मुझे बुझी देख ये गृह अंधकूप आत्मा निपाते महादुख गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद देख ये गृह अंधकूप आत्मा निपात महाताप गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद एहाकु दूरे परिघर अरण्य कृष्ण आश्रय कर गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद साधु मणई चिते सत्य कहली तो अग्रते गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद बोल श्रीमद भागवत भगवान की जय। ये सृष्टि रे 5 वर्षर पिला किए भली कथा कहब कहले हे पिता देख ये गृह अंधकूप आत्मा निपात महाताप ये जो संसार ये गृह ये जेमिति जंगल भितरे तृण द्वारा घासपत्र द्वारा आच्छादित होइथिबा को कूओ एठी अंधकूप अर्थ कौन ना जदि कूओटीए लोकलोचन अच्छी गोटे पशु गली पड़ा कि पक्षीटे गली पड़ा कि मनीष गली पड़ा ताले समस्ते जानीपर ता शब्द शुणी ता चित्कार शुणी जाई उद्धार करेंगे किंतु जंगल भितर घासपत्र तृण द्वारा आच्छादित होइथिबा कूप ताकू कहीं देखी ना जदि ता भितर किए गली पड़ा ताकू आ उद्धार करिवार बाट अच्छी तेणु हे पिता ये परिवार ये संसार ये हूँ गोटे अंधकूप महादुखमय ये महाताप एठू मिले तेणु मु अनुरोध करुच्ची ये संसार को परिहार करी पिता तुम्हें जिते शीघ्र पारुछ जंगल को अरण्य को चली जाओ आउ सेठी भगवान श्रीकृष्ण को आश्रय कर साधु मणई यह चिते सत्य कहली तो अग्रते आपण मते कहले ना सत्य कहिया ये कथा ही उपयुक्त कथा ये ही प्रकृत समस्त शास्त्र निर्देश कथा ये संसार दुखपूर्ण एटी कहीं कार पुओ नुहंती एटी कहीं कार बापा नुहंती समस्ते स्वार्थ व्यस्त तेणु बापा मु यहाँ चिरंतन सत्य कथा आपण पाखे कहूँ आपण जदि आपणकर कल्याण चाहूँगी ये संसार छाड़ी ये परिवार छाड़ी शीघ्र श्रीकृष्ण भगवान को आश्रय कर अर्थात गृह त्याग करी अरण्य को जाई तपस्या कर व्रत कर ध्यान कर चिंता कले 5 वर्षर पुओ जदि बापा को ये प्रकार उपदेश दब बापा कौन भाविबो मो पुओ बोधे खराब हो गलानी ता मुंड विकृत हो गलानी नारद कहउचंती ए कथा को युधिष्ठिर को नारद उवाच से राजा पुत्र वाक्य शुणी शत्रुर पक्ष प्राय मणि गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद ऊंचे हसिला अतिरेक बोलई पुत्र अविवेक गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद एपरि पर बुद्धि बळे नष्ट हुअन्ति सर्वकाले गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद एहार बुद्धि के हरिला मोहर शत्रु को भजिला गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद बोले सच्चिदानंद भगवान की जय।
ଯେତେବେଳେ ପ୍ରହ୍ଲାଦ କହିଲେ ପିତା ସଂସାର ନୁହଁ କାହାରି ନବଲ ମୋହରି ମୋହରି ଦେଖ ଏ ଗୃହ ଅନ୍ଧକୂପ ଆତ୍ମା ନିପାତି ମହାଦୁଃଖ ଏଇ ସଂସାରରେ କେହି କାହାର ନୁହନ୍ତି ପିତା ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛନ୍ତି ଆପଣ ସଂସାର ତ୍ୟାଗ କରି ଅରଣ୍ୟରେ ଆଶ୍ରା କର ଗୋବିନ୍ଦକୁ ଭଜନ କର ଜୀବନର କଲ୍ୟାଣ ହେବ ଏବଂ ଜୀବନର ଗତିପଥ ସୁଗମ ହେବ ଏ କଥା ଶ୍ରବଣ କଲା ପରେ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ କ୍ରୋଧ କରି ରାଗି ଯାଇ କହିଲା ଆରେ ହେ ସଙ୍ଗ ଗହଳେ ନାଶ ଯାଇ ଇଏ ବୋଧେ ଖରାପ ସଙ୍ଗରେ ପଡ଼ିଗଲା ମୋର ଯିଏ ଶତ୍ରୁ ମୋର ଶତ୍ରୁ ହେଲେ ବିଷ୍ଣୁ ନାରାୟଣ ଇଏ ତାଙ୍କ ଭଜନ କରୁଛି ମୋର ଶତ୍ରୁର ପକ୍ଷ ଧରିଲାଣି ଇଏ ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା ସେ ରାଜା ପୁତ୍ର ବାକ୍ୟ ଶୁଣି ଶତ୍ରୁର ପକ୍ଷ ପ୍ରାୟ ମଣି ଭାବିଲା ଯିଏ ମୋର ଶତ୍ରୁ ଇଏ କୌଣସି ଉପାୟରେ ବୋଧେ ଇଏ ଆଶ୍ରମରେ ସେଇ ଶତ୍ରୁର ଭକ୍ତମାନେ ପଢ଼ୁଛନ୍ତି ଛଦ୍ମବେଶରେ ମୋ ପୁଅଙ୍କୁ ବୋଧେ ସେଇମାନେ ବୁଦ୍ଧିଭ୍ରଷ୍ଟ କରାଇ ଦେଇଛନ୍ତି ନହେଲେ ମୋଠୁ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପୁଅ ମୋର ଶତ୍ରୁକୁ ଭଜନ କରୁଛି ଉଚ୍ଚେ ହସିଲା ଅତିରେକ ବୋଲଇ ପୁତ୍ର ଅବିବେକ ଠୋ ଠୋ ବାଜି ହସି କହିଲା ଇଏ ପୁଅ ମୋର ଅବିବେକ ହିଁ ପଡ଼ିଛି ଏପରି ପରବୁଦ୍ଧି ବଳେ ନଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି ସର୍ବକାଳେ ଇଏ ତାର ନିଜ ବୁଦ୍ଧି ନୁହଁ ପରବୁଦ୍ଧିରେ ନଷ୍ଟ ତେଣୁ ପ୍ରଳୟ ବୁଦ୍ଧିରେ ପ୍ରଳୟ ମୋ ପୁଅର ଦୁର୍ବୁଦ୍ଧି ସୃଷ୍ଟି ହେଇଛି ତେଣୁ ମହାରାଜ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ଠୋ ଠୋ ବାଜି ହସୁଛନ୍ତି ପୁଅର ଏ କଥା ଶୁଣି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗୁଛି ତାଙ୍କୁ ମହାରାଜ ପ୍ରହ୍ଲାଦଙ୍କର କଥା ଶୁଣି ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ କ୍ରୋଧରେ ବଶୀଭୂତ ହେଇ କହୁଛନ୍ତି ଏପରି ପରବୁଦ୍ଧି ବଳେ ନଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି ସର୍ବକାଳେ ଆରେ ପରବୁଦ୍ଧି ହେଲେ ପ୍ରଳୟ ହେବ ତୁ ମୋଠୁ ଜନ୍ମ ହେଇକରି ନଷ୍ଟ କଥା ଶିଖିଲୁ କେଉଁଠୁ ମୋତେ କହୁଛୁ ସଂସାର ଛାଡ଼ିକିରି ଜଙ୍ଗଲକୁ ଯିବା ପାଇଁ ମୂର୍ଖ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ଭାବୁଛନ୍ତି ମୋ ପିଲାଟା ଅନ୍ୟମାନଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ପଡ଼ିକିରି ଏମିତି ହେଇଯାଇଛି ଇଏ ତାର ନିଜସ୍ୱ ବୁଦ୍ଧି ନୁହଁ ପରବୁଦ୍ଧି ପ୍ରଳୟ ତେଣୁ ନିଜ ବୁଦ୍ଧିରେ ଚାଲିବା ଦରକାର କିନ୍ତୁ ଏ ପରବୁଦ୍ଧିରେ ପଡ଼ି ମୋ ଶତ୍ରୁଙ୍କୁ ଭଜନ କରୁଛି ନିଶ୍ଚିନ୍ତ ଦୁର୍ବୁଦ୍ଧି କାହାର କିଏ ମୋ ପୁଅକୁ ଅବାଟକୁ ନେଇଯାଇଛି ତା ମାନେ ଆଜି ବି କେତେକ ମା ବାପା ଅଛନ୍ତି ପିଲାମାନେ ଯଦି ଟିକିଏ ଆଧ୍ୟାତ୍ମିକବାଦୀ ହେଲେ ଚନ୍ଦନ ଟୋପାଟେ ମୁଣ୍ଡରେ ଲଗେଇଲେ ତୁଳସୀ ମାଳିଟିଏ ବେକରେ ପିନ୍ଧିଲେ ହରିନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ଟିକେ କଲେ ମା ବାପାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ଇଆଡ଼ୁ ଦୁର୍ବୁଦ୍ଧି ଦେଲା କି ଭାଗବତ ଯଦି ପଢ଼ିଲେ କାହିଁକି ମା ବାପା ବୁଝିଛନ୍ତି ମଲା ବେଳକୁ ଭାଗବତ ପଢ଼ା ଇଏ ଆଉ ବଞ୍ଚିଥିଲା ବେଳେ ସେସବୁ ଜିନିଷ ଦରକାର ନାହିଁ ଆରେ ଇଆଡ଼େ ମୁଣ୍ଡରୁ କ'ଣ ତିଳକ ଲଗେଇଲାଣି ମାଳି ପକେଇଲାଣି ନିରାମିଷ ଭୋଜନ କଲାଣି ଇଏ କି ବୁଦ୍ଧି ଆଜି ମଧ୍ୟ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ଭଳି କେତେକ ପିତା ଅଛନ୍ତି ଯିଏ ପିଲାମାନଙ୍କୁ ଉଚିତ ରାସ୍ତାରେ ନେବା ପାଇଁ ଯଦି ପିଲା ଯାଉଥିବେ ସେ ତାକୁ ଦେବା ପାଇଁ ଯିବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ କାହିଁକି ନା ସେ ସିନା ଏ ଜନ୍ମରେ ପିତା ହେଇଛନ୍ତି କେଉଁ ଜନ୍ମରେ ତାଙ୍କର କ'ଣ ସଂସ୍କାର ଥିଲା ପୁଅକୁ ପାଇଛନ୍ତି ସତ୍ୟ କିନ୍ତୁ ପ୍ରବୃତ୍ତି ତାଙ୍କର ତ୍ରୁଟିନି ସେ ରାକ୍ଷସ ପ୍ରବୃତ୍ତି ସେ ଆସୁରିକ ପ୍ରବୃତ୍ତି ବାଲ୍ୟକାଳୁ ଧର୍ମ ଧନ ମୁଁ ସଞ୍ଚିବି ଏ ଜୀବନ ନିଶ୍ଚିତ କେ ଜାଣି କାହାର ଆଜି ମୃତ୍ୟୁ କାଳ ହୋଇଯିବ ଉପସ୍ଥିତ କେ ଜାଣି କାହାର ଆଜି ମୃତ୍ୟୁ କାଳ ହୋଇଯିବ ଉପସ୍ଥିତ କେ ଜାଣି କାହାର ଆଜି ମୃତ୍ୟୁ କାଳ ହୋଇଯିବ ଉପସ୍ଥିତ बोले संत भगवान की ଜୟ आम उत्कलीय संत महापुरुष आध्यात्मिक कवि माने केडे सुंदर भाव आमको सचेतन करैछंती बुढ़ा है बेले हम जहाँ नही बालुत काले ताहा कहब पाचिला बेले तेणु बाल्यकालु धर्म धन मु संचीबी ए जीवन अनिश्चित किए कहींपारे किए केते दिन बंचबे बोलिकी भाई कही हेनी कहीं विश्व निश्वास नैव विश्वास कदारुद्ध भविष्यति ये निश्वास उपरे विश्वास नहीं ये पिंडरे प्राणपक्षी आतजात होउची जेते पारिबा भल काम आम द्वारा संभव हो पारिब ताहा करि जिबा तेणु नामाचार्य श्रीपाद बाया बाबा कहती दत्त व्यवहार जानिलु नहीं अदत्त लोड़िले पाइबु कहीं जहाँ तोते दत्त मिली जोटा तार तो व्यवहार करूनु आ अधिका खोजिले कोठी मिलिबो तेणु भगवान आमको मनुष्य तो देइचंदी मानविकता तो ये जो मानविकता आमको देइचंती ये मानविकतार सफल रूपायन पाई आमको सत्संग सद्ग्रंथ अध्ययन करवा एकांत अपरिहार्य
ତେଣୁ ପ୍ରହ୍ଲାଦ କହିଲା ଛୋଟ ପିଲା ବୋଲି ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ କଥାକୁ ହସରେ ଉଡ଼େଇ ଦେଲା। ମୋତେ କହୁଛି କ'ଣ ନା ଯାଅ ତପସ୍ୟା କରିବ, ଧ୍ୟାନ କରିବ, ଅରଣ୍ୟକୁ ଯିବ, ସଂସାରକୁ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ। ଇଏ ପରବୁଦ୍ଧି, ଇଏ ନିଜ ବୁଦ୍ଧି ନୁହଁ। ପରବୁଦ୍ଧି ପ୍ରଳୟ, ଏପରି ପରବୁଦ୍ଧି ବଳେ ନଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି ସର୍ବକାଳେ। ଯେଉଁମାନେ ପରବୁଦ୍ଧିରେ ପଡ଼ନ୍ତି ସେମାନେ ନଷ୍ଟ ହେଇଯାଆନ୍ତି। ଏହାର ବୁଦ୍ଧିକେ ହରିଲା, ମୋହର ଶତ୍ରୁକୁ ଭଜିଲା। କିଏ ସେ ଦୁଷ୍ଟ, କିଏ ସେ ପାପିଷ୍ଟ, କିଏ ସେ ପାମର? ମୋ ଛୋଟ ପିଲାଟାକୁ ଏମିତି ବିଗାଡ଼ି ଦେଇଛି। ସେ ପରବୁଦ୍ଧିରେ ପଡ଼ି କହୁଛି ଭଗବାନଙ୍କୁ ଭଜନ କର। ତେଣୁ ମା ବାପା ମାନେ ପର ହିଁ ପରମେଶ୍ୱର ଏ କଥାକୁ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ଉପଲବ୍ଧି କରିପାରି ନାହାନ୍ତି। ସେ ଶତ୍ରୁ ମିତ୍ର, ଭଲ ମନ୍ଦ ଏଇ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଭିତରେ ଅଛନ୍ତି। କୋଳୁ ବାଳକ ତଳେ ଥୋଇ ଗୋବିନ୍ଦ ବୋଲେ ସେବକ ମୁଖ ଚାହିଁ ଗୋବିନ୍ଦ। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ। ଗୁରୁ ଭୁବନେ ନେଇ ଦିଅ ଗୋବିନ୍ଦ, ଏକଥା ଗୁରୁ ଆଗେ କହ ଗୋବିନ୍ଦ। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ। ଏ ମୋର ବାଳକର ମନ ଗୋବିନ୍ଦ, ରିପୁ ବିଷୟ କିମ୍ପା ଛନ ଗୋବିନ୍ଦ। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ। ଏହାର ମନ ବିଷ୍ଣୁ ପକ୍ଷେ ଗୋବିନ୍ଦ, ଯେମନ୍ତି ନ ଘଟେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଗୋବିନ୍ଦ। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ। ବୋଲ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ଭଗବାନ କି ଜୟ। ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ଯିଏ ନିଜର ପୁଅକୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ନେହବଶତ କୋଳରେ ବସେଇ ପଚାରୁଥିଲା, ପୁଅ କ'ଣ ପଢ଼ିଛୁ କହ। ପୁଅ ଯେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମଜ୍ଞାନ ଶିକ୍ଷା ଦେଇଦେଲେ, ପୁଅ ଯେତେବେଳେ ବାପାଙ୍କୁ କହିଲେ, ବାପା ଶୀଘ୍ର ଏ ସଂସାର ଛାଡ଼ି ବୈରାଗ୍ୟ ଅବଲମ୍ବନ କରି ତମେ ଜଙ୍ଗଲକୁ ପଳେଇ ଯାଅ, ରାଗରେ ଜର ଜର ହେଇକରି ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ କହିଲା, ଇଏ ଦୁଷ୍ଟ, ଇଏ ପାପିଷ୍ଟ, କିଏ ୟାକୁ ମୋ କୋଳରେ ଜନ୍ମ ଦେଲା? ଇଏ ଭଳି ପୁଅ ତ ମୋର ପୁଅ ହେବା କଥା ନୁହେଁ। ବୁଦ୍ଧି ବିପରୀତ ହେଇଯାଇଛି, ବୁଦ୍ଧି ବିଗିଡ଼ି ଯାଇଛି। ଏପରି ପରବୁଦ୍ଧି ବଳେ ନଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି ସର୍ବକାଳେ। ଏ ନଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି ଯେଉଁ କୋଳରେ ବସେଇଥିଲା ସ୍ନେହରେ ମମତାରେ ପଚାରୁଥିଲା, ଅଳଙ୍କାର ପିନ୍ଧେଇ, ପୁଅ କ'ଣ ପଢ଼ିଛୁ କହ। ଏବେ ତା ଭିତରେ ଏତେ ଭୟଙ୍କର ରାଗ ହେଲା ଯେ କୋଳୁ ବାଳକ ତଳେ ଥୋଇ ବୋଲେ ସେବକ ମୁଖ ଚାହିଁ। କୋଳୁରୁ ପୁଅକୁ ତଳକୁ ଥୋଇଦେଲା। ତୁ ମୋର ପୁଅ ନୁହଁ, ମୋଠୁ ତୁ ଜନ୍ମ ହେଇନୁ। ମୂର୍ଖ, ଯିଏ ମୋର ଶତ୍ରୁ ତାରି ନାମକୁ ଭଜିବାକୁ ମୋତେ ବାରମ୍ବାର କହୁଛୁ। ସେବକମାନଙ୍କୁ ଡାକିଲା, ଷଣ୍ଢ ଅମର୍କ କିଏ ଅଛରେ? ଦୁଇ ଜଣ ଯାକ ଆସିଗଲେ ଗୁରୁଜୀ ଆଚାର୍ଯ୍ୟ। ତାଙ୍କୁ କହିଲେ, ବୋଲେ ସେବକ ମୁଖ ଚାହିଁ ଗୁରୁ ଭୁବନେ ଦିଅ ନେଇ ନିଅ, ଆକୁ ନେଇକରି ଗୁରୁ ଗୃହରେ ଛାଡ଼ି ଦିଅ। ଅନ୍ୟ ସେବକମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆଦେଶ ଦେଲେ, ଆକୁ ନିଅ ଛାଡ଼ି ଦିଅ, ଇଏ ଏହି ପାଠ ପଢ଼ିକିରି ଆଇଛି, ଏଇଆ ସେ ଗୁରୁଜୀ ପଢ଼େଇଛନ୍ତି। ରିପୁ କହିଲେ, ଶତ୍ରୁମାନଙ୍କ ପାଇଁ ୟାର ମନ ବ୍ୟାକୁଳ ହେଇ ଉଠୁଛି। ତାକୁ ଇଏ ମୋର ପୁଅ ନୁହେଁ, ଆକୁ ନିଅ ଶୀଘ୍ର ଗୁରୁ ଗୃହରେ ନେଇ ଦେଇ ଆସ। ଆଜି ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ପ୍ରହ୍ଲାଦକୁ କୋଳରୁ କାଢ଼ି ଦେଇଛି ଏବଂ ତାର ଚରମାନଙ୍କୁ ପ୍ରହରୀମାନଙ୍କୁ ଆଦେଶ ଦେଇଛି, ନିଅ ୟାକୁ ଶୀଘ୍ର ଗୁରୁ ଗୃହରେ ଛାଡ଼ି ଆସ। ଆଉ ଏ କଥା ମଧ୍ୟ ଗୁରୁକୁ କହିଦିଅ, ସେହି ପାଠ ପଢ଼େଇଛନ୍ତି। ବୋଧ ହୁଏ ଗୁରୁ କପଟ ପାଠ ପଢ଼ଉଛନ୍ତି, ଉପଯୁକ୍ତ ପାଠ ପଢ଼େଇ ନାହାନ୍ତି। ମୋର ଆଚାର୍ଯ୍ୟ, ମୋର ଦେଶରେ ଘର, ମୋ ଠାରୁ ସେମାନେ ଦକ୍ଷିଣା ପାଉଛନ୍ତି, ହେଲେ ମୋ ଶତ୍ରୁ କଥା ଶିକ୍ଷା ଦେଇଛନ୍ତି। ଇଏ ବିପରୀତ କପଟ ଶିକ୍ଷା କ'ଣ ପାଇଁ? ତେଣୁ ସାବଧାନ କରାଇ ଦିଅ ତାଙ୍କୁ। ଏହାର ମନ ବିଷ୍ଣୁ ପକ୍ଷେ, ଯେମନ୍ତେ ନ ଘଟେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ଏଭଳି ପାଠ ପଢ଼ାନ୍ତୁ ଯେମିତି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ୟାର ଏ ପିଲାର ମନ କେବେ ବି ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଆଡ଼କୁ ନ ଯାଉ। ରାଜାର ଆଜ୍ଞା ଭୃତ୍ୟ ପାଇ ବାଳକ ଗୁରୁ ଘରେ ନେଇ। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ବ୍ରାହ୍ମଣ ଗୋଷ୍ଠୀ ମଧ୍ୟେ ଦେଲା, ରାଜା ବଚନ ଜଣାଇଲା। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ତା
ଶୁଣି ବିପ୍ରଉତ ବେଗେ ବୋଲନ୍ତି ପ୍ରହ୍ଲାଦ ଆଗେ। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ସାଧୁ ବଚନ ବାକ୍ୟ ମତେ କହନ୍ତି ହସ୍ତ ଧରି ହସ୍ତେ। ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। बोल श्रीमद् भागवत भगवान की ଜୟ। महाराज हिरण्यकशिपु जेतले आदेश प्रदान करिसेंती तत्क्षणात भृत्य माने प्रह्लाद को धरी जाई पहुंची गले गुरुंक आश्रम रे षंढ अमरकंक निकटरे। तो षंढ अमरक को तागिद करी कहिले महाराज महाराजंकर ये हुच आदेश। ब्राह्मण गोष्ठी मध्य देला राजा वचन जनैला। तो जाइकरी सेवक भृत्य जाई कहिला राजांकर आदेश जदि पाठ पढ़ार अच्छी तो पढ़ातु। ये पाठ ये केमिति पढ़िला निजर पिता को कहूँ पिता अरण्य बेगे आश्रा कर बेलहु कृष्ण को सुमर यही पाठ आपण मैंने पढ़ी। साधु वचन वाक्य मते कहती हस्त धरी हस्ते। अत्यंत विनम्रतार सहकारे हाथ धरिक कहते महाराज एमती पाठ पढ़ेले हेनी आज्ञा। ये जो पाठ पढ़े ये पाठर परिणाम स्वरूप ये कौन करुच्ची ये पिला जी तार पितार शत्रु तारी गुण कीर्तन करुच्ची तारी नाम संकीर्तन करुच्ची तारी चर्चा करुच्ची। तेणु ता शुणी विप्र उदवेग बोलती प्रह्लाद आगे। तो जो मैंने पाठ पढ़ुले दुई जन गुरु षंढ अमरक प्रह्लाद हाथ को धरी पचारे कहले बाप सत कहलु तते तो आम के ये पाठ पढ़ेनु केबे कहिचु संसार छाड़िकी जंगल को जावाक तपस्या करने कहीचु। अरे आम तो राजनीति पढ़ाऊँ आम तो अर्थनीति पढ़ाऊँ आम साम दान दंड भेद पढ़ाऊँ तू ये विद्या पढ़िलु किमिति तते किए शिखेला विद्या कह। हे वत्स प्रह्लाद शुण गोविंद सर्वदा हेउत कल्याण गोविंद। गोविंद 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 पदु गळुछि मकरन्द गोविंद। आम्भकु लागई संशय गोविंद मिथ्या न कही सत्य कह गोविंद। गोविंद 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 पदु गळुछि मकरन्द गोविंद। बोले श्रीमद् भागवत भगवान की सही अमृतमयी कथार सुख आम मैंने आस्वादन करुवा पुणी परवर्ती पर्यायर आज तो समय हो जाइए। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ। बोल जगन्नाथ महाप्रभु की जय।